सब्सक्राइब कीजिए यूट्यूब चैनल को और दबाइए इस घंटे को ताकि आपको मिल सके हमारा लेटेस्ट वीडियो सबसे पहले, और ये बिल्कुल फ्री है। सुनर की बातें कहो तानी आज, मोबाइल के दुकान से तू करा लेना रिचार्ज, सुनर की बातें कहो तानी आज, मोबाइल के दुकान से तू करा लेना रिचार्ज। 35 रुपया के रिचार्ज बानी कराइले, 35 रुपया के रिचार्ज बानी कराइले, ता एही से फोनवा बानी हम धराइले, 35 रुपया के रिचार्ज बानी कराइले, ता एही से फोनवा बानी हम धराइले। नाही हो बात होई आउटगोइंग खाली बोलबे करी, दूसरा के नंबर से करबू टराई त फोन साला साफे ना धरबे करी, नाही टेरिफ होई नाही हो बात होई आउटगोइंग खाली बोलबे करी, दूसरा के नंबर से करबू टराई त फोन साला साफे ना धरबे करी। एही से बात तो के बानी बताइले, एही से बात तो के बानी बताइले, तब 35 रुपया के रिचार्ज बानी कराइले, 35 रुपया के रिचार्ज बानी कराइले, एही से हाँ एही से फोनवा बानी हम धराइले। कबो 25 में कबो हो 60 में फुल टॉक पहिले रहे हो देर, अब तो रिचार्ज करावैले के खाली 28 दिनवा बाटे हो दे, कबो 25 में कबो हो 60 में फुल टॉक पहिले रहे हो दे, अब तो रिचार्ज करावैले के खाली 28 दिनवा बाटे हो दे। अफजल सुजित कहे ई का बा भइले, अफजल सुजित कहे ई का बा भइले, त कलवाई बात सबके बाटे जनाइले, 35 रुपया के रिचार्ज बानी कराइले, त एही से हाँ एही से फोनवा बानी हम धराइले। मिथिला म्यूजिक फिल्म्स के प्रस्तुति।